एगो कमलबास कुंवर जी के गाना हम सुनले रहनी, बड़ा बढ़िया हुआ है गाना गईले रहनी। हेलो अरे कि न जिए के जोगाड़ बा, हेलो न मोरी के ठिकान बा, किया जा परदेसी दिल हरी है दुआरिये पखार बा, किया जा परदेसी दिल हरी है दुआरिये पखार बा, न जिए के ठिकान बा, अरे न मोरी की जुगाड़ बा। ए भैया एक रीड तनी और बढ़ी ना, एक रीड और बढ़ी, कम मजा नहीं क्या होता। और आई एगो लड़का लड़की के प्रेम रहे। अजय बाबू कहाँ गई लो? हाँ बोला बोला। और देखिए आई पापा जी, आई पापा जी की तरफ से बहुत आशीर्वाद, चरण में कोटि कोटि नमन आशीर्वाद की दरकार है। अच्छा तो हेलो लोग आते हेलो एगो लड़का के एगो लड़की से प्यार भइल बा, लड़की से ना भुअरी भैंस से जा ओ से होला का, ओहो से प्रेम हो जाए जैसे भैया। अगर भैंस के टाइम से खियाइब विशाल भैया, टाइम से नहवाइब, टाइम से नादे पर बनाब, टाइम से गोतब, टाइम से दुहब, तो प्यार होइए जाए। तारा बिना दूसरा से लगबे ना करी। ना खाली खाए के हाल जनम तक केगा प्यार होई, वही ना प्रेम होला। होला लेकिन ए बेरा के प्रेम नहीं खे ना, ए बेरा के प्यार नहीं खे, नहीं के ए बेरा तो सीधा सीधी पार बा, पार बा, लइकवा टाइम देले बा, देले बा। हेलो हां हेलो बोलो ना। ए सोना, हां सोना कहाँ बारू? मन चिपरी पता तनी हो, खाना खइलू हो ना अभी त मुंह नहीं की धोले हगल ना। ए लइका 2 बजे भोर में हां माई बाप सुतर रहता रे, हां डीएसपी साहब के लगे फोन लाग गइल बा, कइलो रात भर कुई कुई पीली नियर को किया रहता है। ए भाई का हो खाना खइलू हो? ना तू नहीं खू खात नु, हां भले 4 तरिया खींच ले बनी, लेकिन तू नहीं खू खात, हमू ना खाए ना खाब ले छोड़ बचो, लेकिन 4 थरिया पहले खींच जे ओकरा बाद ना खाए। लेकिन लड़का कहता का कहता, बताओ बेवफा हां हमरा प्यार में का कमी रहे? बताऊं कि मैं पिलुआ पर रहे कि खून पर रहे? हमरा में पिलवा पर रहे कि ते हमरा के छोड़ के दूसरा लगे चल गईले। बताओ बताओ तोरा खातिर हम का ना कइनी? अरे का कइला, कब कइला, केने से कइला, कब बजे कइला? अबे थथरई के उपाय बा, एकर पूरा अब एहनो बताई कब कइनी, केने से कइनी, कोई बजे कइनी। लाइसेंस लेके चलनी बबुआ। सुई से ए राजा जी बोली ना, रउए आन जाई, ली ना लीचिया पागल बा खाली, रउआ तू ही ले कि हमार दूध गोबा दूध के फैक्ट्री आके में करी हनो तारी। ली ना है संतरा पाग के बना गइल बा। लइका लइकी के प्रेम बा, प्रेम बा। हम भाई प्यार वाला गीत गावनी तो हंसावे वाला। हां एक दिन के बात था, हां एगो लइका हमरा गांव में बड़ी उदास रहे। हम कहनी रे भईवा तोरा का हो गइल बा? का हो गइल बा? मलुआ के कहता गुड्डू भाई हमरा प्यार हो गइल। रे प्यार? हम कहनी ओहो तेहू पेरवास नहीं खेनु गई ना, तनी कोनो लड़की से ना कोनो लड़का से ना, बुआर का बायलो से। तो हम कहनी रे बोकवा तो केकरा से प्यार भइल बा? तो बकरिया से बकरिया से भइल बा। तब तो देख लिया भाई, जहिया बकरिया छोड़ के भागी नु तो खसुइया के लगे जाइबो, वो प्यार खइले बड़े। जानता रे भाई, जब कोनो लड़की कोनो लड़का के तू धोखा देले नु, हां उनकर माई बाप रो हंसेला, उनकर दोस्त एथी पटीदार हंसेला ना ना, उनकर जोन क्लोज फ्रेंड जाना के जिगरी यार बोलल जाला जंगनी उहे हंसेला। हां
बड़ा प्रवासर रहले ओकरा के स्कूल से लेके जाई है नु हम ताकते रह जब अपने छोला खोई है हमरा के ना खियाई है ई ओकरा के खियाई ऊ एकरा के खियाई है तो ला ना गरम चाउमीन में घोट छोड़ के भागल बिया मजा आवता नु ऐसे प्रेम हो तो हम कनी रे भाईवा काहे उदास बाड़े कहनी कि कोनो लड़का से ना कोनो लड़की से ना हम कनी रे बकवा केकरा से प्यार भाईवा बताओ दीना ऐसे तो कहता गुड्डू भाई हमरा दिनाए से प्यार हो गइल बा हम कनी रे बुरबक दिनाए में का फायदा मिलेला जा तो कहता गुड्डू भाई एहू में फायदा मिलेला जब कोकुलाला नु तो बुझाला पायरा सूट पर उड़ता नहीं आज जब पांछा छोड़ के भकाला तो बुझाला बिना हितवा पैरे सूट के ढकेल लेवा जात नहीं हिमालय में टकराए ई फायदा बा लेकिन कहे के बा का लड़का लड़की के प्रेम बा बतावा तेरा खातिर हम का ना कइले बानी अरे का कइले बड़ा ई तो का कइले बड़ा का कइले बानी हमार बाबूजी के रोड पर जमीन रहे अच्छा उहो बेच देहनी वो तरवा उसर रहे ओमे हर ना लागत रहे तार बाबूआ के नाम चलावत रहले जे अपन रोवा ना उखाड़ के दे उ जमीन बेच के हमके देले बा इहे लड़की है भैया हां एकरा खातिर हमारी का ना कइनी अरे का कइला हमार बाबूजी एगो पाड़ा रखले रहले हां ओकरो के बेच के एकरा के एगो काड़ा बनवैनी अरे वो पड़वा के सारे पर टाइम से खड़े ना का बाबू हाउ आज छाड़ा पहिन के हमरा दिल में छाड़ा मार देले बिया तू खुदे हमसे धोखा कइले बड़ा लड़का कहता का अरे कि प्यार किए बदनाम हो गए चर्चे हमारे सरेआम हो गए जालिम ने उस वक्त दिल तोड़ा जिस वक्त हम इसके प्यार के गुलाम हो गए लड़का कहता का जा तरु तो जा काहे अरे की मोहब्बत से बढ़ के अरे नीमन जहर बा कि मोहब्बत से बढ़ के नीमन जहर मोहब्बत से बढ़ के नीमन जहर किया जब परदेसी दिल परदेसी दिल बड़ी बेखबर बा ए बेवफा मोहब्बत से बढ़ के नीमन जहर बा मोहब्बत से बढ़ के नीमन जहर बा भैया रह जाए सैड सॉन्ग वाला जब मोमेंट नहीं है देखिए विद्यार्थी टेलीकॉम इवेंट शो अगर किसी भी भाई को किसी भी सुपरस्टार कलाकार का कार्यक्रम करना होगा तो मेरे भैया से